खांव खांव करत हस, काय होगे तोला? आज त निपोर के 12 बजे सुतबे त बनही। जा राउत घर ले तैं दूध दही लेके आबे, मैं उपास हूँ त मैं नहीं जाऊँ कहूँ। अरे साले भोभला, तैं अउ कृष्ण भगवान बनहूँ कहाथस रे, साले चोट्टा। ले बे साले निपोर के हो, अति मजाक उड़ाथा तुमन, नहीं पहिनो। ले, ले, ले भोभला भाई रे, तैं पहिन ले, तोला एक नंबर सूट करथे भाई रे, मैं तो मजाक करत रहें यार। तहीं बनबे शाम के ना, राधा कृष्ण कार्यक्रम होही, त कृष्ण भगवान तहीं बनबे यार। ए दाई ओ, बासी चुर गे का ओ? अबे नइ चुरे हे ओ, थोकन रुक तहाँ खाबे। ले जल्दी जल्दी बना देथों, तहाँ तैं स्कूल जाबे हैं। ए दाई, मैं आज स्कूल नहीं जाऊँ, आज छुट्टी हे, छुट्टी। हाँ, का चीज के छुट्टी हे? अरे दाई, आज कृष्ण जन्माष्टमी हो ना, त छुट्टी हे आज स्कूल में। आज ना दाई, मटकी फोड़ प्रतियोगिता होत हे वो, टूरा मन ना मटकी फोड़ही, त हमन देखे जात हन। ए दाई ओ, दे ना पैसा दे, मोर बर फुग्गा लेहूँ। हाँ, का करबे फुग्गा ला? पैसा नहीं है, कहाँ के पैसा ले देहूँ? फरत हे पैसा। दे ना वो दाई, पैसा दे वो, फुग्गा लेहूँ वो। मोर संगी मन सब्बो फुग्गा ला डरे हे, मैं नहीं है, मोर पास नहीं है। दे ना वो दाई, 5 रुपया दे ना वो। अरे मंटोरा बहिनी, बने बने हवच वो? हाँ वो बने बने हवन, आ बइठ ना। कहाँ गे रहे वो, बने दिन के दिखत नहीं रहे तैं ह? अरे मंटोरा बहिनी, रक्षाबंधन आ रहिस ना, त मैं एक हफ्ता के रक्षाबंधन में ना अपन भाई मन ला राखी बांधे गे रहे वो मायके। हाँ, तभे मैं कहत रहे हूँ, ये पारो दीदी ह तो कहाँ गे हे, पते नहीं चलत हे आजकल, घर ओती घूमे नहीं आए कहत रहे। हाँ, ले ना बहिनी, आज तो आए हूँ, देख का साग रांधे, साग ले, साग ले आए हूँ। ए दीदी, मैं तो आज साग नहीं रांधे हूँ, आज कृष्ण जन्माष्टमी, त हमन सब्बो झन उपास हन आज। का? आज कृष्ण जन्माष्टमी? ए बहिनी, मैं तो अपन डौका ला ना कुकरी साग ले खाबो कहिके कुकरी मंगा डारे हूँ। हाथ रे निपोर के जाखी नहीं तोन, आज कृष्ण जन्माष्टमी त बने दूध दही घिउ कृष्ण भगवान म चढ़ाते, तैं ह कुकरी साग मंगा हच। सुना, सुना, सुना दीदी मन, भैया मन, आज कृष्ण जन्माष्टमी त मटकी फोड़ प्रतियोगिता के आयोजन रखे गे हे। जेन ह मटकी ल फोड़ही, तेला 5000 रुपया के इनाम हे। अउ गांव के जम्मो दीदी, भाई, बहिनी अउ लइका मन, सब मन आहू मटकी फोड़ प्रतियोगिता ला देखे बर। ए गा कोटवार कका, अउ राधा कृष्ण कार्यक्रम होही के नहीं गा? ए बेटी, होही, होही बेटी, काबर नहीं होही वो? राधा कृष्ण कार्यक्रम होही, मटकी फोड़ प्रतियोगिता होही। पहिली मटकी फोड़ प्रतियोगिता खतम हो लेही ना, त शाम कुन राधा कृष्ण कार्यक्रम चलही बेटी। त बेटी, आप मन आहू सब झन देखे ला। हाँ गा कोटवार भैया, हमन आबो गा, राधा कृष्ण कार्यक्रम देखबो, मटकी फोड़ प्रतियोगिता ला देखबो। हाँ ले ठीक हे बहिनी, मैं ह दूध दही लेहे जात हूँ राउत घर। अभी तो मैं ह कुछ खाएच नहीं हूँ, महूँ उपास रहूँ बहिनी। अउ जाबो ना कृष्ण भगवान म दूध घी चढ़ाए, त तैं ह महूँ ला बलाबे वो। हाँ, हाँ दीदी, काबर नहीं वो, मैं ह बलाहूँ वो, जाबो ना, तहाँ एक साथ जाबो वो। अरे देवकी नंदन लाल की जय, कन्हैया लाल की। ये दे, अबे डौका निपोर के अभी ले गोड़ तान के सुतत हे। अजी ए, उठा ना जी, कितना बेरा होगे तुमन अभी ले सुतत हवा? अरे तैं भाग तो देखी बस, मोला सुतन दे, दिन भर काम काम झन करत रह। हाँ, जबराइन नाक ला बजा बजा के सुत, मैं जानत हूँ तैं सुते नहीं हे, तब बोले ना, नौटंकी करत हस। एक बाल्टी पानी ला के ढार देहूँ ना, त जान डारबे। अरे का होगे वो, दिन भर खांव खांव करत हस, का होगे तोला? अजी आज मटकी फोड़ प्रतियोगिता रखे गे कृष्ण जन्माष्टमी, अउ तुमन 10 बजे ले सुतत हवा। अउ शाम कुन ना राधा कृष्ण कार्यक्रम घलो हे। अरे डौकी निपोर के, त जा ना तैं उपास रबे वो, मोला काबर जंगात हस तैं? जा दूध दही ले आबे राउत घर ले, मस्त उपास रबे कृष्ण भगवान के। मैं ह जाहूँ मटकी फोड़े। आज त निपोर के 12 बजे सुतबे त बनही। जा राउत घर ले तैं ह दूध दही लेके आबे, मैं ह उपास हूँ त मैं ह नहीं जाऊँ कहूँ। अरे त उपास हस त भात बासी नहीं रांधे का ओ? हमन काबर रांधबो भात बासी? हमन तो उपास हन, तोला खाना हे त तैं रांध ले। ए दादा, त तैं ह उपास हस त भात बासी घलो नहीं रांधच ओ? जा कहत ना दूध दही लेहे बर राउत घर, जाबे कि नहीं तेला बता। त जात हूँ कलकलही निपोर के, दिन भर कांव कांव करत रथे। तो खाए ला घलो नहीं देवत हस, भात बासी रांधे नहीं हे। अबे टोपी, देख तो मैं कृष्ण भगवान का दिखत हे कि नहीं रे? मैं हन बे, शाम के राधा कृष्ण कार्यक्रम में कृष्ण बनहूँ बे। चुप बे साले, तैं ह कृष्ण भगवान, साले भोभला कहीं के। मुकुट ला पहिन लेबे त कृष्ण भगवान बन जाबे बे। बे टोपी, मैं ह वइसन ह नहीं कहत रे, मैं ह मुकुट पहिने त थोड़ा थोड़ा लागत हूँ कि नहीं कृष्ण भगवान सही। काबर कि शाम के राधा कृष्ण कार्यक्रम हे ना, त मैं ह कृष्ण भगवान बनहूँ बे, त सब झन ला लगना चाहिए ना बे। चुप बे साले, तैं ह कहाँ कुकरी चोर अउ ती माखन चोर बनहूँ कहत हस बे। अबे भोभला निपोर के, तुमन का करत हव एती बे? अउ तैं कइसे कृष्ण भगवान वाला मुकुट ला पहिन के बइठे हच रे? दे आगे पकलू भाई, देखत हच पकलू भाई, ए भोभला निपोर के ना कृष्ण भगवान वाला मुकुट ला पहिन ले हे। कहत हे मैं कृष्ण भगवान कस दिखत हँव कि नहीं कहिके बता। साले भोभला, तैं ह कृष्ण भगवान बनहूँ कहत हच रे, साले चोट्टा। ले बे साले निपोर के हो, अति मजाक उड़ाथा तुमन, मैं नहीं पहिनों। ले, ले, ले भोभला भाई रे, तैं पहिन ले, तोला एक नंबर सूट करथे भाई रे, मैं तो मजाक करत रहेंव यार। तहीं बनबे शाम के ना, राधा कृष्ण कार्यक्रम होही, त कृष्ण भगवान तहीं बनबे यार। हट, मैं नहीं बनों, तुमन ना बाद में मोर फिर मजाक उड़ाइया, मैं जानत हों, मैं नहीं बनों, मैं पहिनों नहीं। मैं तुम्हर संग नहीं रहूं सालो, तुमन मोर अति मजाक उड़ाथा। अब ले ना बे, एक बार कर दिही त कर दिही, दिन भर थोड़े कही बे, ले ना पहिन ले, एक बार तोला कर दिहिन त साले दिन भर कहत हच मजाक उड़ाय कहिके, एक बार मजाक उड़ाबो बे, दिन भर थोड़े मजाक उड़ाबो। हाँ, त ये बार ले कहिहा ना बे साले हो, त उत्ता धुरा मारहूँ। कितना खुशी से मैं ना कृष्ण भगवान बनहूँ, मस्त प्रोग्राम देहूँ कहत रहेंव। तुमन साले हो पूरा ना मोर ये ला कॉन्फिडेंस ला खतम कर देथा। ले ना यार भोभला भाई, थोड़ा थोड़ा मजाक ला समझ जाय कर, संगी साथी मजाक नहीं करबे तब का करबे? चल चल ठीक हे भाई। अरे बहिनी, बने ऊपर में टांगे रबे, टूरा मन ना मटकी फोड़ही त भद्दा भद्द गिरे। हव ना पिंकी, तैं टेंशन मत ले, मैं अइसे बांधे हूँ टूरा मन ना इतना दूर ला हबराय भी नहीं। आज तो ना टूरा मन के ना गोड़ई हाथ टूटही। टूरा मन ना भद्दा भद्द गिरही त अति मजा आही रे। जब टूरा मन ना मटकी फोरे बर करही त ना बाल्टी में पानी ला झिलकाइत करबो त अउ भद्दा भद्द गिरही रे। अबे पकलू यार भाई, ये टूरी मन अत्ता ऊपर में बांधत हे रे मटकी ला बे। अबे गिरबो त तो ना गोड़ई हाथ टूट जाही का रे? आवा रे टूरा हो, देखत हस केतका ऊपर में बांधे हन। अब ना ओ यार रे टूरा हो ना भद्दा भद्द गिरिहा। तहाँ के ना ये 5000 इनाम ला हमन पाबो। ओ तो सपना तुमन देखत रहिहा रे टूरी हो, अभी देखिहा तो हमन कइसे फोड़बो मटकी ला। एत्ता ऊपर में बांधे हूँ, एत्ता ऊपर में बांधे हूँ। ये टूरा मन ना आज तो मटकी फोड़ही ना, त सब मन के गोड़ई हाथ ना टूटही। यार पकलू भाई, फोड़े सकबो कि नहीं आज? अबे ठकला, तैं टेंशन मत ले ना रे, वृंदावन बिहारी लाल की जय कबो तहाँ देखबे ना रे, मटकी ह अइसे फूट जाही, अइसे फूट जाही, टेंशन मत ले। फिर तो यार पकलू भाई, 5000 इनाम हमरे च यार। हाँ रे टूरा हो, पहले मटकी ला तो फोड़ा, अभी तो देखे तुमन ना चिखला में कचा कच गिरिहा। अपन अपन के गोड़ई हाथ ला ना बने संभाल ले रहिहा रे टूरा हो। यार पकलू भाई, सही में फोड़े सकबो कि नहीं यार? मोला तो बड़ डर लागत यार, कितना दूरिहा में बांधे टूरी मन ह। अबे चुप ना बे निपोर के, फोड़ तो डारबो रे, कितना दूरिहा में हे बे। अउ बंधाइस कि नहीं हो, जल्दी नीचे उतर। अब टाइम हो गे हे ती, जल्दी अउ बहुत सारा तैयारी करना हे। हाँ, हाँ, हो गे, चल उतरत हँव। अरे, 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 कूद ना रे, कूद ना रे, मैं गिरत हों रे, गिरत हों रे, गिरत हों रे। अस रे टूरी, तैं हमला कहत रहे, गिरिहा त तुँहर गोड़ई हाथ टूटही करके, अभी तैं गिर गे ना भदाक ले। ए, ए, ए दाई, कोनो उठाओ ना रे, मोर गोड़ई हाथ टूट गे का रे? अरे आओ ना रे, आओ ना रे, आओ ना रे। हाय, तेखर दही लेके, हाय, हाय, मोर गोड़ई हाथ टूट गे रे। देखा तो संगवारी हो, अइला कथे ना, दूसर बर गड्ढा खोदही, तेला खुदे जोराथे वही में। अब ए टूरी मन हमला गिराए बर ना, केतका ऊपर में टांगे रहिसे, अब अपने च गिर गे भदाक ले। त संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कइसे लागिस? संगवारी हो, वीडियो बढ़िया लागिस होही ना, त वीडियो लाइक करिहो, नानकुन कमेंट कर देहू। अउ संगवारी हो, एकर अगला पार्ट ना हमन अगले वीडियो में दिखाबो संगवारी हो, काबर कि ना वीडियो बड़का लंबा हो जात रहिसे, तो हमन अगला पार्ट के तैयारी कर लिए हन। त आप मन ला अगला पार्ट बहुत जल्द मिलही। अउ संगवारी हो, नया होइहा चैनल में, त चैनल सब्सक्राइब जरूर कर दिहा संगवारी हो। त लेवा संगवारी हो, मिलबो अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।